ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री मितान योजना प्रदेश के जम्मो 44 नगर पालिका मन म लागू करे जाही। योजना म घर बइठे बनही प्रमाण पत्र अउ जरूरी दस्तावेज। छत्तीसगढ़ पीएससी भर्ती म कथित गड़बड़ी ल लेके आज भारतीय जनता युवा मोर्चा कोति ले राजधानी रईपुर म मुख्यमंत्री निवास के घेराव करे के करिन प्रयास। अउ कोरबा म आज ट्रांसपोर्ट नगर के निगम कॉम्प्लेक्स म आगी लगे ले तीन झन के मौत, कतकोन घायल। अब समाचार विस्तार ले। घर बइठे प्रमाण पत्र अउ जरूरी दस्तावेज बनवाए बर चलाए जात मुख्यमंत्री मितान योजना प्रदेश के जम्मो 44 नगर पालिका मन म लागू करे जाही। अभी 14 नगर निगम म ये योजना चलत हे। अभी तक 96,000 ले जादा झन ये योजना के फायदा उठाए हें। ये योजना के लागू होए ले लोगन ल जरूरी प्रमाण पत्र, सरकारी दस्तावेज बनवाए खातिर नगर निगम, तहसील अउ आने सरकारी कार्यालय के चक्कर लगाए के जरूरत नइ पड़य। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग पीएससी भर्ती म कथित गड़बड़ी ल लेके आज भारतीय जनता युवा मोर्चा कोति ले राजधानी रईपुर म मुख्यमंत्री निवास के घेराव करे के प्रयास करिन। प्रदर्शन करइया मन ल रोके खातिर जगह-जगह बैरिकेड्स लगाए गे हे। ये प्रदर्शन म पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव, राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, भाजयुमो के राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या, प्रदेश अध्यक्ष रवि भगत के संगे संग बड़ संख्या म पार्टी कार्यकर्ता शामिल होइन। मुख्यमंत्री निवास घेराव के पहिली एक जनसभा होइस। सभा म बोलत प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह आरोप लगइन कि पीएससी भर्ती म घोटाला करके राज्य के कांग्रेस सरकार ह प्रदेश के लाखों बेरोजगार युवा मन संग छल करे हे। उहें, तेजस्वी सूर्या ह किहिन कि भाजपा के सरकार बने म पीएससी जइसन परीक्षा म वीडियोग्राफी कराए के व्यवस्था करे जाही। ओमन आरोप लगइन कि कांग्रेस सरकार ह लइका मन के सपना ल बर्बाद करे के काम करे हे। राज्य म पीएससी पइसा इकट्ठा करइया कंपनी बन गे हे। भाजयुमो ह राज्य सेवा परीक्षा परिणाम के उच्च स्तरीय जांच कराए आयोग के अध्यक्ष के संगे संग सचिव अउ परीक्षा नियंत्रक ल तुरते निलंबित करे अउ उच्च न्यायालय के जज ले जांच कराए जाए के मांग करीन। प्राथमिक कृषि सहकारी संस्था के कर्मचारी मन के 1 जून ले चलत हड़ताल सिरा गे हे। सहकारिता मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ले काली रईपुर म छत्तीसगढ़ प्रदेश सहकारी कर्मचारी संघ के प्रतिनिधि मंडल ह अपन मांग के संबंध म गोठबात करीन। डॉक्टर टेकाम ह प्रतिनिधि मंडल ले किसान मन के भलई बर करजा, खातू अउ बीजा बांटे बर तुरते हड़ताल वापिस ले बर समझाइश दीन, जेखर ले प्रतिनिधि मंडल ह हड़ताल वापिस ले के फैसला लीन। डॉक्टर टेकाम ह कर्मचारी मन ल वेतन नियमित रूप ले मिले के व्यवस्था खातिर अधिकारी मन ल जरूरी कार्रवाई करे के निर्देश दीन। मंत्री ह बतइन कि वेतन म बढ़वार के संबंध म कर्मचारी मन के सेवा नियम म फेरबदल खातिर अपेक्स बैंक के प्रबंध संचालक के अगुवई म समिति बनाए गे हे। समिति कोति ले रिपोर्ट दे के बादे विभाग कोति ले आगू के कार्रवाई करे जाही। खाद्य अउ औषधि प्रशासन विभाग ह केहे हे कि रकम लेके फूड सेफ्टी मित्र बनाए अउ हर एक महीना वेतन दे संबंधी सोशल मीडिया म प्रसारित विज्ञापन गलत हे। विभागीय अधिकारी मन ल सूचना मिले रिहिस कि कुछ एक निजी कंपनी युवा मन ल फूड सेफ्टी मित्र बनाए के बात कहिके 20,000 रुपया ले 1 लाख रुपया तक के रकम के मांग करत हे। संगे संग ओमन ल हर महीना वेतन दे के लालच दे जावत हे। अधिकारी मन किहिन कि खाद्य अउ औषधि विभाग प्रशासन ये किसम के कोनो भी विज्ञापन के खंडन करत हे। विभाग ह लोगन ले अपील करिन हे कि ये किसम के कोनो भी लालच वाले विज्ञापन म भरोसा झन करंय अउ एखर शिकायत कार्यालय नियंत्रक खाद्य अउ औषधि प्रशासन के टेलीफोन नंबर 0771-2235226 म या फिर पुलिस म एखर शिकायत कर सकत हें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन गौरेला पेंड्रा मरवाही जिला के दौरा के बेरा करीबन 45 करोड़ रुपया के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। एमा 5.5 करोड़ रुपया के लागत ले बनाए गे सोन नदिया म पुल, पहुंच मार्ग, एनीकट अउ स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल शामिल हवय। मुख्यमंत्री ह गौरेला पेंड्रा मरवाही के प्रेस क्लब भवन के उद्घाटन अउ स्वर्गीय पंडित माधवराव सप्रे प्रतिमा के अनावरण घलो करिन। कोरबा म आज ट्रांसपोर्ट नगर के निगम कॉम्प्लेक्स म आगी लगे ले एक माईलोगन समेत तीन झन के दम घुटे ले मौत होगे। उहें, कतकोन झन घायल होगे हे, जउन मन ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। खबर के मुताबिक, कॉम्प्लेक्स के ऊपरी हिस्सा म आज मंझनिया आगी लगे ले अफरा-तफरी मच गे। घटना के सूचना मिलतेच कलेक्टर, पुलिस अधीक्षक, दमकल के टीम अउ होमगार्ड के जवान मौका म पहुंच के बचाव के काम शुरू करिन। आगी लगे ले कॉम्प्लेक्स के 10 ले जादा दुकान जल गे हे। आज विश्व सिकल सेल दिवस हरय। ये मौका म अंबिकापुर मेडिकल अस्पताल म एक कार्यक्रम राखे गिस, जेमा स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव शामिल होइन। स्वास्थ्य मंत्री ह लोगन ले बिहाव के पहिली सिकल सेल के जांच कराए बर किहिन, जेखर ले होवइया लइका के समय रहत बने इलाज कराए जा सकय। ओमन बतइन कि जिला म 4000 ले जादा सिकल सेल के मरीज हवंय। स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि अवइया दिन म सिकल सेल मरीज मन बर कारड जारी करे जाही। छत्तीसगढ़ म पत्रकारिता के जनक अउ साहित्यकार पंडित माधवराव सप्रे के आज 192 जयंती हरय। ये मौका म पेंड्रा म जिला प्रशासन के मदद ले श्रीकांत वर्मा पीठ बिलासपुर कोति ले व्याख्यान अउ विचार संगोष्ठी राखे गीस। ये कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल शामिल होइन। ओमन पेंड्रा म पंडित माधवराव सप्रे प्रवेश द्वार बनाए के घोषणा करीन। संगे संग पत्रकार मन बर कॉलोनी बनाए खातिर कलेक्टर ल जरूरी कार्रवाई के निर्देश दीन। ये संगोष्ठी म देश अउ प्रदेश के साहित्यकार शामिल होइन। एखर पहिली मुख्यमंत्री ह आज अपन निवास कार्यालय म पंडित माधवराव सप्रे के फोटो म फूल माला चढ़ा के ओमन ल सुरता करीन। अउ अब मौसम के हाल। प्रदेश म अभी भीषण गर्मी पड़त हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के मध्य अउ उत्तरी भाग के कुछ एक जिला म लू चले के संभावना जताए हे। इही बीच दक्षिण पश्चिम मानसून के आगू बढ़े बर अनुकूल परिस्थिति बने हे, जेखर ले अवइया 2-3 दिन म मानसून के दक्षिण भारत के ओडिशा, झारखंड, बिहार अउ पूर्वी उत्तर प्रदेश म पहुंचे के संभावना हरय, जेखर प्रभाव ले प्रदेश म काली एक दू जगह म गरज चमक संग छींटा बौछार हो सकत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य म पड़त भीषण गर्मी अउ बरसा म होवत अबेर ल देखत अधिकारी मन ल जरूरी निर्देश दीन हे। ओमन किहिन कि लू अउ गर्मी ले बचाव के व्यवस्था करे के संगे संग अस्पताल अउ नगरीय निकाय म घलो जरूरी व्यवस्था करे जाय। ओमन यहू किहिन कि अइसन काम करे जाय, जेखर ले किसान मन ल बरसा म होवत अबेर ले नकसान झन उठाए बर परय। अउ अब थोरकुन समाचार सार म। लइका मन म रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ाए बर काली 20 जून के रईपुर के आयुर्वेदिक महाविद्यालय चिकित्सालय म 16 बछर तक के लइका मन बर स्वर्ण प्राशन कराए जाही। अउ रायगढ़ जिला के घरघोड़ा दर्रीडीपा म आज एक यात्री बस के रेलवे पुल ले टकराए ले 20 ले जादा यात्री घायल होगे, जेमा दू झन के हालत गंभीर बने हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री मितान योजना प्रदेश के जम्मो 44 नगर पालिका मन म लागू करे जाही। योजना म घर बइठे बनही प्रमाण पत्र अउ जरूरी दस्तावेज। छत्तीसगढ़ पीएससी भर्ती म कथित गड़बड़ी ल लेके आज भारतीय जनता युवा मोर्चा कोति ले राजधानी रईपुर म मुख्यमंत्री निवास के घेराव करे के करिन प्रयास। अउ कोरबा म आज ट्रांसपोर्ट नगर के निगम कॉम्प्लेक्स म आगी लगे ले तीन झन के मौत, कतकोन घायल। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।